एक राजा के सात लड़के थे। एक बाण थी उनकै लाडो को। अब तो वो या का बच्ची थी। वो बोली, उनकी सारी सफाई कर ली वे घर की। हाँ। साफ सफाई करके बोली, बोल्या, आ रही, बोल्या, चल ना माटी ले आवां। सारा काम बन गया, ठा ली हाँ। अब वे चाल पड़ी वो माटी लेण दोनों, सारी नणद भाभी। जाके वो बोली, आ री, बोल्या, तू तो माटी घाल ले। अर ले बोल्या, हम पील तोड़ ल्यावां, बोल्या, हांड फिर आवां। अर फिर आ जांगे, इतना हम तू घाल ले। अब तो नणद थी भी लागी खोदण। खोदण लागी तो वा माटी होई माता के अंडे निकलते गए, कीड़े होंदे गए। हाँ, तो आई होई माता। बोल्या, आए पापण, यू के करया तूने? मेरे तो बोल्या सारे सीळे कर दिए। आ तो बोल्या, तने क्यों खोदी माटी? बोल्या, मन्ने तो बेरा कोन था, मेरी भाभी कहेगी मन्ने, अर मैं तो खोदण लाग गई। अर बोल्या, मन्ने माफी दे दे। बोल्या, माफी क्यों दे दूं? बोल्या, मेरे सारे सीळे कर दिए। अर मैं भी तेरे सीळे करूंगी, तेरी कूख लेऊंगी। वा बोली, ना, बोल्या, मैं तो एक ए हूँ लाडो कोडो, अर मन्ने ना, बोल्या, मेरी कूख ना लिए। बोल्या, ना लेऊंगी। तो उसकी कूख ले ली, इतना में उसकी भाभी आगी। अक बोल्या, आए ओ माता, बोल्या, मेरी तो सासू घणी उठ है, आराम ने बोल्या, दबा देगी, घर तै काढ देगी। जब मेरी नणद की कूख ले ली तो थामने। अक बोल्या, ना, मैं तो लेऊंगी, बोल्या, मन्ने कोई जरूरत नहीं। अक बोल्या, इसकी तो दे दे, तू मेरी ले ले, एक बहू बोली उन मत। तो उसकी ले ली उसने तो कूख, लेण दे अपना, वा तो उसके सीळे हो गए, पालणा के पालणा में, गाला के गाला में। तो उसकी सासू बोली, आए बोल्या, यू के होया बोल्या, ये कुकर होए सीळे? ब्रह्मा बोल्या माटी लेण गए थे, अर होई माता के अंडे लिकड़दे गए, बोल्या मेरी नणद खोदे थी, अर सीळे होंदे गए। होई माता बोली, मैं तो इसकी कूख लेऊंगी। अक बोल्या, ना तो बोल्या, वा बोली, बोल्या, फिर इसकी कूख ना लियो, मेरी सासू छो में आवैगी, म्हारे तो एक लाडो कोडो नणद है। हाँ, तो फिर उसने मेरी ले ली, बोल्या, मेरे सीळे हो गए। अक बोल्या, इब के करां? बोल्या, करेगी के, वे न्यू करिए, बण में एक लंगड़ी गां है। अर बोल्या, तू दूर लग जांदी जांदी सब ने न्यू कहिए, झाड़ी भोजी पाए लागू, झाड़ी भोजी पाए लागू। अर बोल्या, उस लंगड़ी गां की सेवा करिए तू, उसकी बाण है होई माता। अर बोल्या, वा तन्ने कूख दुआवेगी। अर बोल्या, वा जावै अर उसका न्याय दे रहा है, उसका ठाण साम रहा है। उन्हें बेरा पटक के कर गया उस गां ने, लंगड़ी हूँ बेचारी। वा घर एकदम लुक कर बैठ गई। अक भी मेरी सेवा कौन करा, मैं दूध की ना, मूत की ना, लंगड़ी गां, बोल्या मेरी सेवा कौन करा, देखूंगी तो लुक कर। हाँ, तो वा देखण लागी, वा फिर वा कर दी पाई। बोल्या, ए बेबे, बोल्या, न्यू बता दे, तू कौन तो सै? अर बोल्या, क्यां तै मेरी सेवा करा है? अर मैं लंगड़ी गां, बोल्या, बे, मेरे आगे न्यार गेर तू, किमे न किमे तो कारण है बेबे। बोल्या, देख, बोल्या जी, जब तू पूछे, पूरी करे, आ तो मैं बताऊं। अर ना तो बोल्या, मैं गेरे जाऊंगी न्यार, मैं तो नहीं रह जाऊंगी। बोल्या, फिर तो पूछिए ना। बोल्या, वे मेरे हाथ में होगी तो मैं पूरी कर दूंगी। बोल्या, हाथ में है, बोल्या, फिर तो मैं पूरी कर दूंगी। फिर वा बोली, बोल्या, तू वचन भर ले तीन। वे तीन वचन भरवा लिए। बोल्या, एक वचन, दो वचन, अर हारूं तो मैं तेरी दासी। अच्छा, वो तो आएगी वचना में। उन्हें तो फिर बता दिया, बोल्या, होई माता तेरी बेबे मेरी कूख ले रही है, मेरी कूख दुआ दे। बोल्या, ए पापण, बोल्या, इतना तो मैं ठग ली बेबे, बोल्या, धोखा में देगा, वचना में देगा ना, मन्ने उसकी कूख कोनी देणी थी। अक बोल्या, ना बे, बोल्या, ये तो मैं भी वचना में आ री हूँ, तू भी वचना में आ गई, बे, इसकी कूख तो देणी पड़ेगी। हाँ, तो बे उसने दे दी उसकी कूख। दे दी तो वा बोली, जा रे, बोल्या, उसने पापण ने दिया हो, तेल की पोळी अर नून की डली, वा भी करके खा लेगी। बाकी आई बहन बेबे, वा बोली, वा तो बड़ी भीतर, उसका तो वैसे लाग रही। बामणी कूड़े ताड़ै अर नाड़ कासण मांजै बेबे, अर राजा का लड़का साथ पासे खेलै। वा जाके बोली, ए राणी, बोल्या, उसको तो तुम्हारे सारे ढाल की चानबाजी लाग रही है। उसको तो बोल्या बामणी कूड़े ताड़ै अर नाड़ कासण मांजै, राजा का लड़का साथ पासे खेलै, अर बोल्या चिल्लू चिल्लू हो रहा, वा तो सिर धो रही है, बाल बाल में मोती परो रही। हाँ, तो वा भी भाजी आई। अक भी न्यू कुकर चमत्कार होया यू। आई तो आके बोली, आए बहू, बोल्या, आणा आए तने बिना आणा आए। बोल्या, पर ना तो मन्ने आणा आए, ना बिना आणा आए। अर बोल्या, मन्ने तो या लंगड़ी गां थी बण में, इसकी सेवा करी थी। अर बोल्या, इसकी बाण होई माता है, इसने मेरी कूख दुआई है। अर बे बोल्या, कहो कहानी, पियो पानी। अर बे जिसी कहानी बोल्या, हम ना आई, इसी सब ना आई। माँ।